संजय बेटा, ले मुंह दिखाई का भी काम हो गया। इब न्यू करो, चालण की तैयारी करो, दूर बहुत सै अर सांझ नै उल्टा भी आणा है। अर लीला, भाई चौधरी तोड़ पाड़ रखा था, खाणा में, पीणा में, सब क्याहें में। अरे इतने बढ़िया आदमी तो मैंने पहली बार फेटे हैं, बहुत बढ़िया आदमी, घणे संस्कारी। देखण गई थी ना लीले जिब, जिब कती तोड़ पाड़ दिया था इसकी माँ अर चाची ताइयां नै, पर मैं उसे आदमी पाए, मैं तन्नै सोच रही थी माँ घणी बोर मारै है, माँ कदे खामखाई की मारते हों, पर इब बेरा लाग गया, माणस बहुत बढ़िया पाए। माणसां तो भाभी घरां जांदे बेरा लाग जा, पैर टेकदे, किसे आदमी है। ठीक कहो। ठीक, सही बात ना करो। अरे बेटी, तेरी माँ नै राम राम दिए मेरी। अरे बेटी, मेरी राम राम तेरे बाबू नै दे दिए अर तेरे सारे चाचे ताऊआं नै दे दिए। अरे ओ बेलखणी रांड, राम राम चौधरण नै दिया करै, चौधरियां नै नहीं। तन्नै लखण सै, चौधरण तै तो तन्नै दे दी राम राम, मैं तो अपणे चौधरियां नै दूंगी। ओहो, चिढ़ होगी तेरी, इसका मतलब। थम भी बस सारी आपस में कुत्ता बिल्ली आली थारी भी न्यू रहै। अरे लीला, न्यू रहवै है ना, म्हारा प्रेम भी उतना ए है। बेरा नी भाई, लोगां नै क्यूकर दिखाओ थम। प्रेम न्यू ए झलकै तेरे भाई का लीले। अरे संजय, हाँ। बेटा, गाड्डी आळां नै कह दे, वार होण लाग रही। कर रख्या मैंने फोन, आण लाग रही है। एक बात। हाँ, राम राम। राम राम भाई। सज्जन। लीला। आ जा भाई। राम राम भाई सज्जन। राम राम भाई। ले ली राम राम तो। हाँ। उड़ै जाण नै वार कहो थम, मेरा आळा हिसाब कर दो पहल्या, मन्नै भी वार होवै है। तेरा क्यां का हिसाब? अच्छा, संजय के कहवै था? अक उड़ै बेदाब में लाई आंदे, हिसाब कर दूंगा काका, के बात है? भाई सज्जन, किसी बात करण लाग रहा है? बाळक तैयार हो रहे हैं। अरे भाई, तेरा एक साल का टेम था। अरे रुक जा, जयप्रकाश, टेम तन्नै लिया था साल भर का, तेरे छोरे तै पूछ। संजय, तन्नै बताई नहीं तेरे बाबू तई? संजय, क्या कहण लाग रहे हो? जा बेटे, भीतर चले जा। भाई, बेरा के बात होई थी? तू तो साल भर का टेम कह कै ले आया। संजय न्यू कह रहा काका, बेदाब में मिलेंगे मन्नै 5 लाख रुपये। आंदे हिसाब तड़के सूता उठदे दे दूंगा। फिर इसी बेइज्जती ना करे हांडे माणस की। अक बांधे ब्याह तै निपटे भी ना, बहू अपणे घर भी ना फेटण गई है। हाँ। अर तू आंदे ही निकल आ गया। एक बात बता भला लीले, चाला है, मेरे रुपयां ही दारू पीण लाग रे, मेरे रुपयां सारा खर्चा करण लाग रे, अर मन्नै बरात में नहीं ले गए, रुपया भी ना मांगू और मैं। आओ देवर, तेरा तो लिस्ट में सब तै ऊपर नाम था, तेरे धोरै बेरा ना पहुंचा, आज उसनै पूछूंगी। भाभी पूछती रही है इबे, टेम जा लिया इब के है? काका, बात इसी है, हमने पीसे ले रखे हैं, तेरे देणदार हैं, जमा नी नाटते, थोड़ा सा टाइम दे, एक एक रुपया दे देंगे उल्टा। दे रख्या टाइम टूम, उस दिन के बात होई थी, अक काका, आंदे पहला हिसाब तेरा होगा, फिर इबे हिसाब कर दे, मन्नै कोई मतलब नहीं थारे तै। जबान कोन्या काका तेरै? अरे मर्द माणसां जबान होया करै। जबान तेरै है। चाचा लाग गया, चुप रह। हाँ, फिर चाचा लाग गया तो पहले दिन वो बोला, कोई दिक्कत कोन्या, जितने रुपये चाहिए ले जा। अरे इब यो संजय। बे आ लिया। ए भाई। भाई, बाळकां नै जाण दे, शाम नै बात कर लेंगे अभी। शाम हो रही है, अरे तू इतना फालतू बोल रहा है, तेरे में लखन नहीं। जब तो रुपये लेण देण हाथ जोड़े खड़्या था, अर फिर तन्नै जबान है, मेरी तो जबान सही है, तन्नै तू जबान तै फिरया है, तन्नै न्यू कही थी आंदे हिसाब होगा, तो कर इबे हिसाब मेरा। सज्जन, तेरे रुपये जमा कती खरे हैं, दूध धोए हाथ जोड़ के देंगे देवर, बस थोड़ा टाइम और दे। यो तो बाळक सै। बस घणा टाइम नहीं है भाभी, एक महीना टाइम दे सकूं मैं तो। हाँ, ठीक है। ठीक सै, महीने में दे देंगे, जा। एक महीना में पीसे आणे चाहिए, ना तो ढूंढ कै ताला ला दूंगा। ठीक सै। अरे इतनी मोटी बात ना करे। चाह पी जा, माड़े लाडू ढूंढ कै ताला लाड़िया देख्या है ना। भाई लीला, गलती उसकी भी कोनी, गलती अपणे आळे की सै। हाँ, मेरी ए गलती है बाबू। थारे तो ब्याह तै 6 महीने पहले तो रोण लग गया था, अक मेरा ऑफर आ रहा है उड़ै, कंपनी में दूर भेजे हैं, बढ़िया रुपये देंगे, पर ना, अपणे घरां रह ले, घरां रह ले। इब देख, रुपये ठाणे पड़ गए ना, रुपये ठाणते बेइज्जती होगी। न्यू बता, मुकान में ब्याह में रुपये लाग्या करें, कोई इसा सीधा माणस होया करे, भी घरां होया करे, इनमें सेरे होया करे, तार देंगे। हाँ तो ठीक सै, कित तार देगी? हैं, उड़ै जाण तै तो मत नाटो, मैं जाऊंगा बेंगलोर, सीधी सी बात है, जब उतरेगा यो कर्जा। ले। बात छोरा ठीक कह है। के ठीक है, इब न्यू तो नया नया ब्याह होया, इब्बे चल्या गया, हैं, तो आड़ै बहू एकली बता म्हारे धोरै। फिर ये न्यू कर्जा वाले पाछै लगे रहे, इनका भी तो निबेड़ा करणा है। मैं ऊं कोन्या बोली देवर इब, ना न्यू बता मैं ले गया था म्हारे तै, 6 महीने में पीसे दिए थे, न्यू कही थी भाभी 15 दिन में दे जाएंगे, हैं? अपणी तो बात ना देखै। रुक जाओ, एक काम कर, इन बाळकां नै भेज दे एक बार, फिर बात कर लियो। और पहले हम तो अपणा हांड आवांगे। बैठ लीला, चाय पीवांगे थोड़ा। ना भाई, छोरा घणा बोलण लग गया। घणा के, बट बस कोन्या निरपक इतना। हद की बात नहीं है। इस तौलिए पे क्यों छो तारो हो? छो की तो बात है। अरे, दो ही दिन पहले तो 5 लाख रुपये लिए थे ब्याह खातर, हैं? अर आज जाण का नंबर आया जब उल्टे थारे घरां, तो आगे खड़ा हो गया, पीसे दो। अरे इतनी जल्दी पेड़ां पे लागेंगे पीसे, कित तै देंगे? बाबू ने 1 साल का टाइम दे रखा था इसते, 1 साल भीतर दे देंगे भाई। फिर या बात तो जी अगले ने समझणी चाहिए। अर लेण देण तो नू ही चालता रहवे है, अगर किसे पे लिए हैं तो उल्टे भी दिए जाओगे। दिए कित तै जांगे? नौकरी करण जाणा है बैंगलोर, 6 महीने पहले तै ऑफर आ रहा है, जाण ना देते, ना माँ अर ना बाबू अर ना यो चाचा। तो इब क्यूकर जाया जाओगा? इब तो अपणा ब्याह होया है। तो दूसरा रास्ता भी तो कोनी, जाणा पड़ेगा। कर्जा भी तो तारणा है लोगां का। जी, अगर आप इतनी परेशानी में चाल रहे थे, तो मेरा बाबू दहेज के 11 लाख रुपये देवे था, वे तुमने चौपाड़ माता ही उल्टे भेज दिए। ले लेते उनने, यो कर्जा तो उतर जाता सिर तै। देख, मेरा जमीर इस बात की गवाही नहीं देता अक मैं दहेज लूं। मैं तन्ने ब्याह के ल्याया हूँ, तो अपनी जिम्मेवारी पे सारी जिंदगी मैं कमा के खुआऊंगा तन्ने। अर इब मैं 11 लाख रुपये ले लेता, सारी उम्र के मैं चालने थे, काल ने फिर परेशानी आती, फिर के होता? मानू हूँ जी, परेशानी तो आणी जाणी चीज हो है, पर फिर भी इब तो ये परेशानी तै पीछा छूट जाता। और वे अपणी बेटी ने खुश होकर देवे थे, तमने कोई मांग ना करी उन पे। बेरा मन्ने, अक मन्ने मांग ना करी, फिर भी मन्ने तेरे तै कही ना, अक मेरे कोनी पसंद नहीं है बात, अक मैं पीसे लूं और फिर कर्जा तारूं। ना यार, तू मन्ने एक बात की परमिशन दे दे, अक हाँ, मैं बाहर चला जाऊंगा और बढ़िया तनख्वाह है, मैं बाहर कमा लूंगा, साल में ना 2 साल में इनका कर्जा उतर जाएगा और सारा काम ठीक हो जाएगा। मेरी ओर तै तो तमने हर चीज की परमिशन है, क्योंकि आप मेरे पति हो। और नू कह्या करें, पति तो भगवान समान हो है, और भगवान ने किसी की परमिशन की जरूरत ना पड़ती। और अगर आपने जाण का फैसला लिया है ना, तो यो भी किते न किते सही होगा, और इस फैसले में मैं आपके साथ हूँ। बस मन्ने या ही उम्मीद थी अक तू मेरे हर एक फैसले में मेरे साथ रहेगी, क्योंकि तन्ने बेरा है अक हर एक इंसान का एक सपना हुआ है अक उसकी घरआली उसके कहे में चाले, जिसी वो उम्मीद राखे है, उन उम्मीदां पर खरी उतरे। अर मेरी गेल्या सेम टू सेम न्यू का न्यू होया है, जो मन्ने सोची भी थी ना, उसते भी अच्छी तू लिकड़ी है। अर मैं तो भगवान का लाख लाख धन्यवाद करूँ हूँ अक मेरे हिस्से तू आई। यो तो थारा बड़प्पन है, अर चिंता ना करियो, इस परिवार पे कद्दे कोई आँच ना आण दूं। अपने परिवार ते भी बढ़ के मानूंगी मैं इस परिवार ने। ठीक सै, ते मेरी चालण की तैयारी कर, मैं तड़के ही लिकड़ जाऊंगा। ठीक सै। मन्ने भी कती उसा ए आदमी मिला है जिसा सोची थी। खुद्दार है यो, ना तो दहेज लेके भी अपना कर्जा तार सके था, पर इसके मन में कती भी लालच कोनी। सृष्टि। हाँ ताई, आ जा। सै बेटी, बण्या नी तेरा काम इब? ना, बस ये बर्तन बर्तन रह रहे थे। मैं न्यू पूछूं थी बेटी, किलो घी पा जाएगा तेरे धोरै? हाँ, पा जाएगा घी तो। ये म्हारे तो तन्ने बेरा है, संजय के ब्याह में दूध बिलोणे कोनी पाए, सारा दूध लाग लिया करता। तो वो जावेगा, तो मैं उस खातर कुछ बना दूँ है। फिर ले जियो घी तो, किस टाइम ले जाओगे? चाहे इब काम करके दे दे, चाहे पाल्यां तोल दे बेटी, मन्ने वो उसकी सारी तैयारी करनी है। कोई ना, तोल दूँ, बाबू आ जाएगा, बघाल के दे दूंगी और वो तुलवा ले आऊंगी। ठीक सै, सोनू भी जा लिया नी? हाँ, जा लिए, वे तो कल ही चले गए थे। बता वे। ये बालकां के बाहर का चस्का इसा लाग गया है, घरां न्यू नी देखते। अक भाई गिणे मिणे तो माणस सैं घर में। हाँ, अर ये बाहर न्यू है, संजय कती इतनी जिद कर रहा, कती नी मानता, न्यू कह जाऊंगा माँ मैं तो। ताई, ये भी के करें, महंगाई इतनी हो रही है ना, सब किमे देखना पड़े है। मजबूर है, नी तो अपना घर छोड़ के कौन राजी है? मजबूर तो सैं बेटी, नू तो देख, संजय के ब्याह ने होए कै दिन है, नई नई बहू आ रही है घर में। या तो है ही ताई। वा ठीक रहे के मंजीता? बहू तो ठीक रहे है। काम कुम सारा कर ले है? काम तो बेटी कर ले है, एक आधा मैं कर ल्यूँ, करण कोनी देती ना, तो वा सारा न्यू कह दे, माँ मैं आप कर ल्यूंगी। हाँ, न्यू तो ठीक लाग गया है बेचारी बोलचाल में। इब नई नई आई है, तन्ने बेरा है, अक दूसरे के घर की रीति रिवाज समझण में बेटी टाइम तो लाग गए है। इबे जाना नहीं चाहिए था संजय ने, थोड़ा टाइम और रह जांदा इसके धोरै, इसने सारा का बेरा पाट जांदा, दाऊ घुल मिल जांदी तो फिर चला जांदा। उस दिन देख्या नी तन्ने, ब्याह आले दिन सजन आया था, उसने लेके उस दिन का इतना परेशान है, अक कती वो बात सै, रोटी भी ना खांदा टाइम पे। सज्जन चाचे ने तो बिना बात का तमाशा कर दिया। राम राम। बाबू। राम राम ले। क्यूकर आणा हो गया? क्यूकर के, मैं तो थोड़ा घी पूछूं थी बहू तै, वो संजय जा है ना मानता। कोई ना मानता? ना। ले बाबू, बतला लो थम, मैं चाह बना ल्याऊं। अच्छा। तेरे भाई ने भी समझा लिया और मन्ने भी समझा लिया, कती न्यू कहा एक तलाक तै कती नी मानूंगे, न्यू कहा कर्जा न्यू कोनी उतरा घरां रहे तै। फिर इब्बे तो नया नया ब्याह होया था, फिर इब्बे तो और डट जांदा आड़े, महीने 20 दिन पाछा कर लियो। समझा तो छेक लिया, पर ना मानता, हैं? बहू ने भी कह ली, अक फेर चल्या जाइए। न्यू कहा, "इब तो मैं किसे की कोन्या सुनूं, इतना उसके मुंह पर रुपये नहीं बगा के मार दूंगा नी, इतना मैं चैन ते नहीं बैठूंगा।" चलो, उसका मन मान रहा, चल्या जाएगा भी। उसका तो मन मान रहा देवर, म्हारा तो ना मानता, ना तेरा भाई राजी अर ना मैं राजी जाण दे कन, पर ऊपर तो होके जा है। सही सोच रहा हो, कर्जा तो बाहर जाए तो पटेगा। मानू हूँ देवर, बाहर जाए बिना कर्जा कोनी पाटे, पर नू तो देख, ब्याह ने तो थोड़े दिन होए हैं। अरे भाभी, इब तो इसका एक पेट सै, तड़के इसके दो पेट भी होवेंगे। लेकर वहाँ तो होवेंगे, पर परमात्मा चाहो तो साल भीतर हो जा। तो न्यू कहूँ थी मैं, सृष्टि भी उड़े सो जा करेगी म्हारे धोरे, संजय तो चल्या जागा, या आड़े एकली सोगी फिर, क्यों सोनू भी चल्या गया। चलो फिर उड़े ठीक सै, दोनों बहुआं जी लाग जाएगा, आड़े मैं संभाल लूंगा। ठीक सै फिर, देखूं मैं उन्हें तोल दिया के गी। ठीक सै। अरे हाँ, अरे खड़ा ब्रेक मिला है, ब्रेक मिलते तो आए जाऊँ मैं। अरे डंडा थोड़ी रखा, छुट्टी है कौन कर दे, छुट्टी हो तो मैं आए जाऊँ दर्द हो रहा है। और बता, सुना दे। अरे समझू हूँ मैं बात, फिर किमे कुआ फुर्सत तो लग रहा है। ला देखा ही, संडे का बना प्लान। कितका प्लान अरे, बना हुआ है? अरे, क्या हाल है संजय? अरे ठीक सै, करूँ बात, एक भाई आ गया। इतनी फाइल इकट्ठी हो रही थी, वो मौसा पांडा छुटा गया, मतलब 5 मिनट का नाम लेके। चाय पीने का टाइम गया, उगे कोनी होने देते, बैठे बैठे पास हो जाए कुर्सी पे। और सुना। सुनाएगा? सुना दे। सुन ले भी। सुना। गधा गऊ नहीं बन सकता। हाँ। चाहे गंगा बीच नुहा ले। ठीक बात। और सर्प जहर नहीं तज सकता। हाँ। चाहे कितना ही दूध प्या ले। बात या भी ठीक सै। और ये तरिया अपनी ना होंदे लड़ ले, चाहे कितने लाड लड़ा ले। या आखिरी बात जो कही ना, या झूठी कह गया भाई। झूठी कोनी, या साची है। या तो दादा लक्ष्मी ने भी कह रखी है, सुनी कोन तने? अरे मानू हूँ भाई, कह रखी है, लेकिन भाई सारी तरिया एक सी थोड़ी ना हो है। भाई सारी एक सी हो, इस बात की तो मैं शर्त ला सकूं, जै लांदा तो ला, म्हारा। अरे तू शर्त क्या की लाओगा? ये भाई मेरे घर आली है भाई साहब, इतनी संस्कारी, और जितना प्रेम मेरे ते करे है ना, इतना किसे ते भी कोन्या करती। अरे ये दिखावा दिखावा की हो है, नागण वर्गी हो ये, डसा बिना नहीं छोड़ेंगे। जोगिंद्र, तू पागल हो रहा है, तू मेरी लुगाई ने नागण बतान लाग रहा है यार, तू दोस्ती के लिहाज राख रहे हो ना, तो रेपटे मारूं। भाई मेरे तो तू चार मार ले, और जै तू नू कहंदा हो, हार जीत मारदा तो, ला मैं करके दिखाऊं, तेरा आंख्या ऐसा मिल जाती तो। के ल्याओगा? अक मेरी बहू धोखेबाज है, मेरे तो धोखा देगी, हैं? हाँ, शर्त लानी पड़ेगी। सपने में भी ना सोचिए सजा। तो फिर मार हाथ का हाथ। ले। बोल, के की है? कहे के की? जीण मरण की। जीण मरण, मैं के तने मार की राजी हूँ, तेरी शर्त की बात है। हाँ, और मैं या साबित कर दूंगा, लुगाई अपनी नहीं होंदी है भाई। अरे तू कर दिए साबित, मेरी लुगाई तो मेरी है भाई, दूसरे की हो ही नहीं सकती। तो फिर 50-50 की है? ठीक सै। ठीक सै ना, तनख्वाह छोड़ दिए? छोड़ दूंगा। कै दिन में बोल? तेरी मर्जी, तू सारे जीवन में भी दिखा दिए मने। और जब महीने में करके दिखा दे तो? जा, वो भी देखेंगे भाई। कड़े की चाह भाव है, तुमने बात ऐसी कह दी। बात कोनी, मैंने बात की बात कही है, तेरा समझ में नहीं आ रही, मेरा गेला तो बेहतरी है भाई। अरे फिर तेरी गेला बेहतरी जरूरी थोड़ी, मेरी गेला भी बीतेगी। मैं जबे तो तने या बताण लाग रहा हूँ, मेरे मां को गुजर ली या चीज है, मेरे मां को लकड़ ली बाल की ढाल है। ओ भाई ठीक सै, मैं देख लूंगा तू के किले फतेह करेगा, और फिर आओगा ना भूंडा हम लेकर, अक भाई संजय तू ठीक कहता, मैं उस दिन की बाट देखूं। बाट ना देखिए, मैं शामी ले आऊंगा। हाँ, तो महीना है तेरे धोरे। हाँ, महीना करड़ा रहिए। मैं तो करड़ा हूँ, जा। जै आड़े ती बात आएगी ना अपनी इज्जत पे, तो भाई साहब अपने महीना, महीना तो बहुत बड़ी बात है, अभी 20 दिन में करके दिखावांगे। अरे यो फिर न्यू कहेगा इस बात ने किते बाहर ना कहिए, मेरी बेइज्जती हो जाएगी। बात इज्जत पे आएगी, करके दिखावांगे। माए। हाँ बेटी। मैं तो है ना इन गोस्यां पे देख छड़ी गेर गेर छक ली, और फिर भी कुत्ते आवे अर फोड़ जा है, कती ना छोड़ते इन गोस्यां ने। थारे ते कई बे कह ली, ये घेर के चौगरदू डोली कढ़वा दो। ए तेरा सुसरा नू है टेम कोन्या, उन्हां पंचायतां तै फुर्सत कोन्या मिलती, हैं? एक आधी बे कहण ना याद आवे, तो वो नहीं पावे, और वो पावे तो मेरा याद नहीं रहे। आधा नुकसान होण लाग रहा गोस्यां का तो। अर मैं तन्नै न्यू कहूं थी मंजीता, माँ बेटी तू घरां आराम कर ले, तू क्यां ना छड़ियां बड़ रही ना तो मैं भी कर दूंगी। आए माँ, घर ने एकली का जी लागे है के? तू एकली कर देगी। और करण ने मैं पहले करया नहीं करती, न्यू बता। संजय का फोन फान आया था बेटी? हाँ माँ, आया था। थारी बात ना होई के? मेरी की तो हुई, उस दिन मैं ओम शांति में जा रही थी, तो न्यू कहती, हाँ। हाँ। तुम दोनों आड़े लाग रही हो, मैं घर देख के आया हूँ। इब मखा ए माड़ा राह करके ना आऊंगी। चल फिर, रोटी खाओगा? और रोटी घाल दे और एक बार। चल बस। बढ़िया। हाँ बाबू। फोन आया था संजय का? हाँ, आया था बाबू। क्या कहता भाई वो? बाबू नू कहवै था, दो एक महीना में छुट्टी मिलेगी अर फेर आऊंगा घर ने। इब और 2-3 महीने लागेंगे। तो माँ, दो एक महीने तो और लागेंगे। बता, 3 महीने तो ऊपर हो गए उसने गए नै, छोरा ने भी कति चाला पाड़। चिंता नहीं घर की, अक तेरे याणे बालक सैं घर ने। बाबू, घर की चिंता है जब्बे तो बाहर कमाण जा रहा है, ना तो वो भी घर ने बैठ जे भाई। बेटा, घणा समझाया था, मानने कोनी, अड़ियल है। मन्ने कही थी भाई, 2 किल्ले और बोलेंगे फालतू, दो भैंस बांध लेंगे, उतर जाएगा कर्जा। मानना क्यूकर, खून तो तेरा ही है, तू मान्या तो वो मानना है। सारी काना पै को टालन लाग रहा उस दिन का, ना तो आज ये दिन ना देखणे पड़े। पहले जाण की कहता था, जिब मान जाता ना, तो आज वो घरां होता। बाबू, नू बताओ, दो भैंस और बांधो है, वे भी तो रपिया में आवे, अर के बेरा आच्छी लिकड़े, ना लिकड़े, बेरा पाटे है। बेटी, साल पहले कहता संजय जाण की, जिब कोन जाण दिया हमने, हैं? फिर यू तुरता फुर्ती का ब्याह आ गया, यू लेणा पड़ गया। न्यून तो वो मास्यां का घर बना था। इब तन्ने बेरा मंजीता, अगर इतने धोरे तो थे कोनी बेटी, दो पीसे तो सिर होवेंगे, पर उसके सिर पर तो भूत सवार था बाहर जाण का। समझू मैं सारी बात, अर मने नू बताओ, घर ने बैठे पार पड़े है? वाही बात है, तड़के जाके सांझ का आवे, इब वो बाहर रह के नौकरी करण लाग गया, बात तो बराबर ही पड़नी है। बेटी, म्हारा तो लहू जला है जी। सारी गलती सजन की है, जो दिन नहीं आवा ने, तो उसका कद्दे कोनी आवा अपने दिमाग में बात। बाबू, तमने राजी होना चाहिए कि थारा बेटा इतना खुददार है, कमा के कर्जा तारण की सोच रहा है। ये तो राजी तो होना चाहिए, घर में बालक हमने भी चाहिए, काल ने काम पड़ जाए, मैं कित जाऊं बूढ़ा आदमी। उसने बेरा क्यां तै दर्द आया, उसका न्योता कोनी दिया बरात में जाण का, ज्यां तै उसका दिमाग खराब हो गया, आ गया हो ना। तन्ने बता, साल की कह राखी थी, उसने के जरूरत पड़ी थी अगले दिन आण की? वो तो बेइज्जती करणा था हमारी और पीसे लेणा था। मेरा फोन कोन ठांदा, कहिए बाबू का फोन ठा लेगा। ठीक सै, कह दूंगी बाबू। आज रोटी घाल दे मेरे। चल। अर बेटी, मैं भी तेरे ससुर ने रोटी दे के ना, अर मैं थोड़ी ओम शांति में जा आऊंगी, अर तू अपना आराम कर लिए, ठीक है? ठीक। तेरे बाबू उड़े घेर में चला जाएगा। एक बे गोसे और घाम में धर आऊं। ये तो कर दी आले ही फूटेंगे मंजीता फिर। चल भाई माँ, तू के मानने है? मैं तो मान जाऊं, मानती तो तू कोन्या। मन्ने नू कह राखे, याणी स्याणी है, तू घरा रहा कर, मैं आप संभाल लूंगी। वे बाबू बेटा एक से है ना, तो मैं थारे बेटे की बहू हूँ, मानू क्यूकर? ठीक है। ओहो, पाया तो गया। बस तो। राम राम भाई साहब। राम राम भाई। वो तो सही पाया, यार गाल में कुछ इधर रहो है, कोरोना गाम में खाली हो गया था। गाम खाली के, बस कुश्ती हो उड़े जा रहे हैं सारे। अच्छा। हाँ। मैं सारे कबड्डी खेल रहे हैं। वो नू कहूं था, थारा गाम का एक संजय बताया, टीसीएल कंपनी में लाग रहा है, घर का बेरा है उसका? रे जाणू हूँ, दाऊ बढ़िया तरियां जाणू, नंगड़े। भाई साहब, नू क्यूकर बोलो, वो तो बहुत बढ़िया आदमी है। अरे, तेरे खातर बढ़िया होगा, मेरे खातर बढ़िया कोन्या है। इसा के कर दिया? करे, ठणोई ने ब्याह में रुपये मेरे पर ते, सारा सौदा, न्योंदा तो ही नहीं दिया और बरात में भी ना ले गया। अच्छा। और? इब तेरा रुपया दर्द सै के जनेत का, मैं नू तू घर बतावे ना मेरे यार। के करेगा? उसका तो काम सै मन्ने किमे। काम है वो बता दे, जे रुपये देने हो तो मेरे ती दे जा। अरे रुपये कोन देने, कोनी जी काम सै, नहीं और किसे पूछना पड़ा और मारना पड़ा किते माथा मन्ने। काम है तो फिर निजी भी होगा, किमे बता होगा। नंगड़ है कति दाब के, चाय की भी नहीं पूछेंगे। अरे चाय तो मैं ही प्या दूंगा। अरे चाय तो मैं प्या दूंगा तने, तू नू बता दे, करण के आया है? भाई मैं रास्ता आला कोनी, इतनी जानकारी चाहिए उसका घर कित सै, रामायण ना बनाओ। अरे भाई इतना बुरा ना माने, ना मानता तो बता दूंगा घर। अरे बता दे, और के घड़ी साइकिल लेके बताओगा? बतान लाग रहा, घणा ताता ना खा, दे नू करे, तू खंबा दिखा है ना? वो सामी वाला? हाँ, उड़े तै नू बोड़ दे, तीसरा घर उसा का है। अब नू तो पूछण लाग रहा था, ये पहले नहीं बता दे रही हो। तो बता रे। पीसे दे दो, 51,000 लिखा दो इसके। मंजीता बेटी, थोड़ी रोटी पोइए, तेरा सुसरा तो कन्यादान घालण जाओगा, छोरी का ब्याह है, उड़े खा के आओगा, दो रोटी मैं खाऊंगी। मौसी राम राम। राम राम बेटा। बेटा, पछाण्या कोनी? इब क्या ना पछाणे दी, चश्मे के चढ़त रहे, भूल गई तू हमने? ना, भूली तो कोनी बेटा। मैं तेरी बुआ का पोता। अरे मोनू। पछाण गई ना? हाँ, पछाण गई। और बता बेटा, सब ठीक ठाक सै? जमा बढ़िया। तू बता, तू तो मोटी और होगी। भाई, ये वो है बात सै, अक सारा दिन खाट पकड़ी रखूं हूँ, बैठी बैठी मोटी होगी, काम बहू कर ले है। अरे मोनू, तू तो जमा ओटक सा देख्या था, बड़ा ए हो गया, तेरे तो डाढ़ी मूछ भी आगी। और मौसी, बड्डा हूँ तो डाढ़ी मूछ तो आऊंगी यार, किमे मैं कटांदा कोनी, बड्डी राखूं हूँ। अच्छा, न्यू बता मेरे बेटा, के खाओगा, के पियोगा, हारया थक्या आया है। रे मेरे चांद, घणे दिन में दिख्या। मैं तो एक चाय कपली पीऊंगा बस। चाह का कप क्यों पियोगा? घर तेरा ए सै, जुणसी चीज कहोगा बेटा, वाए बना दूंगी, आराम तै बैठ जा। फिर मेरा ए घर है, जब तो मैं आया हूँ, नी मैं गया हूँ रे। मंजीता ए, बेटी चाह ल्या, तेरा देवर आ रहा है। और ठीक ठाक रहे तू सही? कती जमा फिट सूं बेटा मैं। तो पेंशन के भी 3200 रुपये हो गए तेरे। और 200 रुपये और बढ़ा दिए सरकार रोज के बधने लाग रहे हैं तेरे तो। अरे भाई, काढण भी अपणे में कोए है बेटा, सरकार कौन सी अपणे धोरै तै दे है। बस ये काम तो सही है। देख, या तेरी भाभी आएगी भाई। भाभी राम राम। मन्नै ब्याह लिया संजय। अच्छा, यो काम भी ठीक है करया। हाँ, यू तेरा देवर है बेटी, मेरी बुआ का पोता। बहू बहुत बढ़िया म्हारी, अर संस्कारी भी बहुत है बेटा। जितनी बढ़िया बहू है ना, इसतै भी बढ़िया मेरा बेटा है। 11 लाख रुपये दहेज के मिले थे, कती नाट गया ना, आज के टाइम में कुण नाटै है? अच्छा। और फेर के बेटा, ब्याह करके ना, और एक रात भी ना डट्या, बाहर कुमाण चल्या गया। हैं। बेटा, 5 लाख रुपये कर्जा हो रहा था। हैं। और वो कर्जा आला ब्याह आले दिन आ गया। ओ तेरा। मेरे संजय के तो सिर पै इसा भूत सवार होया, न्यू बोल्या, मैं तो इसके रुपये तारूंगा। उसे दिन बिक गया? उसे दिन चल्या गया बेटा। घरां ही नहीं डट्या? हैं, रात ए नहीं काटी, बहू नै ल्या के दोबारा। अर बस उसे दिन चल्या गया। वो पहले जाण की कह था, पहले हम नाट्या करदे, मखा कोन्या बेटा, तू अपणा घरां ए कर ले। अच्छा। तन्नै तो बेरा बेटा, बोल्या ब्याह का, घर का, मुकदमा का, तो कितना रुपया ला ले। मानने की बात। अर वो ए काम म्हारे गेल्या बण्या। इब कई महीने हो गए, इब न्यू नी बेरा कद आओगा। आत्मा इतनी रोया जा है, अक बिराणी जाई घर में ल्या के तो छोड़ दी। रह तो एक दिन भी कोन्या बहू धोरै, एक रात भी नी काटी। या बात भी सै। मजबूरी बेटा, वो ए बात सै, बेरा के करवा दे। के करवा दे, सही कहे है। पर आत्मा बहुत रोवै बेटा, न्यू सोचूं मेरा बेटा आज आ जा, इब न्यू नी बेरा कै महीन्यां में आवैगा। चाह तो बहुत स्वाद बना रखी थी। अच्छा, मैं चलूं फिर, मैं तो चालूं भी है, मैं तो तन्नै फेटण आया था, राम राम ही देण आया था। हाँ बेटा, रोटी राटी खा के चल्या जाता। ओहो, रोटी खाई ए करमानी है, तेरी चार रोटियां ही बरगी थी। ले ठीक सै तो भाई, मेरी बुआ नै राम राम दे दिए। ओ, जमा चांदे। अरे बेटी, उरे नै आओ ना, तो आंदा जांदा चक्कर जरूर मारिए। जरूर मौसी, ठीक सै भी है। ठीक है बेटा। रखिए ध्यान माड़ा, हाँ। ठीक सै बेटा। बेरा न्यू कहा कर बसदे घरां में, कुण कोड बर आ जाए मेहमान। देख के रा कितने दिन में चक्कर लाग गया, कदे ओटक सा देख्या था ये छोरा। बताइए, ब्याहण का हो गया। रे जयप्रकाश। हाँ भाई। कल कुण आ रहा था वो छोरा? कौन है? उड़ै घर आ रहा था, मेरी भाभी बतावै थी। भाई, मन्नै तो कोनी बेरा, ना मेरा जिक्रा करया। जिक्रा भी नहीं करया तेरा? है। और मैं तो घर नहीं रहूं सारा दिन। अच्छा। हाँ, 1 घंटा खेत में जरूर गया था भाई मैं। वो तो फिर उसे टाइम पा लिया अभी। भाई, इस लुगाई नै मैं इतनी कहूँ सूं, अक स्याणी पहले बुझ्या कर कौन है, कित का है, न्यू बता, तन्नै बेरा आजकल सुणै है, मोहल्ल्यां में, गलियां में चोरी हो है, वो न्यू ए बड़ैं हैं दिन में। ठीक है जयप्रकाश, आजकल तो भाई दिन में तो ये आंटी कन देख जा, रात नै चोरी कर ले जा। ठीक है भाई लीला, फिर इन्नै बात कौन समझावै? लुगाई का गुद्दी पाछै मत हो है, अर बीच में मन्नै कह ली, स्याणी अपणा गेट बंद रख्या कर, ये बहू एकली रहै है, लेकिन कती नहीं मानै। इब्बे जाऊं सूं मैं, बुझूंगा उसतै। ठीक सै भाई, जाके नै कर उसतै बात। आजकल का तो इसा टाइम आ रहा है, किसी का कोई भरोसा तो कोनी। देखियो जीजी, सुथरा है ना सूट? न्यू कर लेंगे, मैं यो येलो कलर ले लूंगी और तू पिंक ले लिए। मेरे धोरै पिंक सूट बहुत घणे हो रहे हैं। चल ठीक है, मैं पिंक ले लूंगी, तू येलो ले लिए। इसमें और भी कलर मिलेंगे? तो फिर मैसेज करना पड़ेगा इनके पास, या फिर नंबर देख ले, नंबर दे रख्या होगा ना इनने। हाँ, हाँ, यो रहा नंबर, इसमें मिला लिए। अच्छा, और न्यू बताओ, वो बेरा नी कौन आ रहा था, माँ देवर। हाँ, बताओ। मैंने भी देख्या था, था कौन वो? मैं के जानू, तुम मेरे ते पहला आए हो, तमने बेरा होगा। मैंने भी वो पहली बार देख्या है। अच्छा। हाँ। बेरा नी, माँ के रिश्तेदारी में होगा फिर कोई, छोड़ दो ने। कोई नहीं। मंजिता, तेरा जी लाग रहा है के उरे? लाग तो रहा है, मैं तो राजी रहूं थारे साथ। अरे राजी तो रहे है, लेकिन शादी के इतने जल्दी संजय चला गया तन्नै अकेली छोड़ के, तो थोड़ा मन में तो न्यू होंदा ही होगा, कद आऊंगी, कद ना आऊंगी, कद मैं उनसे मिलूंगी। मैं तो थी ए परेशान, तै भी न्यू ए परेशान रहण लग गई। जीजी, या तो कोई बात कोनी, काम खातर तो बाहर भी जाणा पड़े है, और वे के बिना काम के जा रहे हैं, काम ए तो करण जा रहे हैं। काम अपनी जगह ठीक है मंजिता, लेकिन महीने में एक दो बार तो आके संभाले, वो तो दो दो तीन तीन महीने काट दे हैं, कदे भी ना आके संभाल दे। देखियो, कितना भूंडा मुंह बना के बोलण लाग रहे हो। ज्यूकर मेरा जेठ तो रोज आवे है, थारा देवर ए कोनी आंदा बस। देवर की मन्नै के टेंशन है, मैं तो तेरे जेठ की कहूँ हूँ। अच्छा, इसका मतलब तमने मेरे आदमी तै कोई मतलब कोनी। तो तेरा आदमी तै मन्ने के मतलब होगा, तेरा आदमी तै तन्ने मतलब होना चाहिए। कोई बात कोनी। हमारा तो इतना ही है हंसी मजाक का। ठीक सै, वे आवेंगे ना, जब आवेंगे, आप ही दोनों है बहुत, आप ही अपने दुख सुख के बतला ले। हाँ। ठीक सै। उनका तो के बेरा, किसे दिन फोन भी ना आवे, फोन भी करके ना पूछे। आपां नै करणा पड़ै फोन भी, उननै कड़े टाइम लागै है। ना, इतना तो तेरा देवर कर लेवे है, जब उसकी छुट्टी होवे है ना, जब एक बार डेली कॉल कर ले है। तो ये भी सूट ऑर्डर कर दिए दोनों, ठीक सै ना? ठीक सै, कर दूंगी। आण लाग रही है, दोनों सेम सिमाऊंगी। ठीक सै। मैं भी फोन करके पैसे मंगवा लूंगी, फिर चलांगे आपां शॉपिंग करने। अच्छा, सूट और बताऊं? बता दे। नूं मुंह क्यूं करै, सुण लेता हूँ। सुणन तो लाग रहा कोड का। तेरी बहू का पीठ पे तिल है। और तन्ने के बेरा होगा? तू तो घरां ए गुरु क्या? अगले दिन भाज्या। देख, तू कह दे या बात अक झूठ सै, अर इसा कुछ कोनी। मेरा खून खौळ लिया है भाई, अर कुछ भी हो सकै है। भाई, बात सरीत की थी, और सरीत अपन नै भाई की दिखाई है। नहीं है कि आंदा, तो पूछ के देख ले। पूछ के के हो ली, मेरी तो ड्यूटी ड्यूटी, मन्नै तो घरां ए जाणा पड़ेगा। अरे मैं तो उस पर इतना भरोसा कर रहा था अक वा मेरे अलावा किसे कानी लखावै भी कोन्या। अरे तन्नै तो उन बातां का भी बेरा पट गया जिनका मन्नै भी ना बेरा पट्या। तो यह बात तो मैं कहूँ था, ये किसे की कोनी होंदी ना, मेरी घरआली तो नू है। अरे बतेरा समझाऊँ हूँ, ये भी माणस हो जिए। अरे मैं तो माणस हूँ, पर मन्नै तो भरोसा कर राख्या, मेरी के गलती है, नू तो बता दे। तेरी गलती कोनी, गलती सारी लुगाई जात की है। जब मैं तन्नै नू समझाण लाग रहा हूँ, ये किसे की कोनी, गुद्दी पाछे मत हो है। आज तड़के तेरे गेल है, परसों मेरे गेल है। अरे ब्याह हो रहा है, नू तो देख ले यार, मेरा ब्याह हो रहा है उस गेल यार। तो ब्याह हो रहा, कड़े नू लिख राखी है, या ब्याह होया पाछे यो काम कोन करै वा? लिख राखी किते? यार मेरा यकीन कोना होण लाग रहा है बीबी। मैं घणी तो कहूँ के तन्नै यकीन क्यूकर दिवाऊँ, तू फोन करके बेरा पाड़। मन्नै हो रहा फोन पर, मैं जाऊंगा। अर जाए पीछे बेरा पट्टैगा सारी बातां का। और बाबा सरीत आली? हाँ ठीक सै, मिल जाएंगे तन्नै 50,000। याद रखिए, भूलिए ना। सब किमे याद है मेरे। अरे मैं नू कहूँ, इब भी माणस हो जा, सही रहेगा। इब जाऊँ। अरे मैं बतेरी ठोकर खा रहा हूँ रे, जब ये समझाण लाग रहा हूँ, ये किसे की कोनी होंदी। बेरा बाहर कौन आ रहा था? बाहर आ रहा था? कौन आ रहा बाहर? तमने ना सुनी के, तेज तेज आवाज आवै थी। वो तो मेरा सर दबावै थी ना, तो नींद का लटका सा आ गया था। सृष्टि, हो गया बेटा तेरे सिर में आराम? ना ताई, कोनी होया, गोली भी ले ली। फिर डॉक्टर के चालूं? ना, पहले तो है, मंजिता ने थोड़ा दबा दिया था ना, तो हो गया थोड़ा आराम, हो जाएगा सांझ तक। ध्यान रखा कर बेटी तू भी अपना। माँ, नू बताओ, बाहर कौन आ रहा था? बेटी, वो ए है जो ब्याह में रुपये लिए, सजन नाम है इसका। समझा दिया मन्नै, इब तो मखा संजय आए पाछे रुपये मिलेंगे। माँ, यो रोज आण आण बेइज्जती करे है। जै तम कहो तो मैं मेरे बापू धोरे फोन कर दूं के, वे दे देंगे। ना मंजीता बेटी, इसी तो बात मन में भी ना ल्याइए। बेटी, जै तू हमने अपने माँ बापू, सासू ससुरे माने है ना, हमने दहेज नहीं चाहिए, हमने बेटी चाहिए थी, बेटी हमने मिल गई। माँ, दहेज की बात ना करती, उधारे ले लेंगे, पाछे दे देंगे उनके। ना, इब तो संजय आण की सुख दुख में तो एक दूसरे का काम आया ही करे। बेटी। एक बार दे देंगे चाचा, फिर बाद में वापस कर दियो। रिश्तेदारी में तो कदे रुपया नहीं ठाणा चाहिए बेटी। न्यू कहेंगे, कल हम छोरी ने दे थे जिब तो नाट गए, हैं? अरे इब इनकी पूंछड़ नी थाम थमती, इब ये रुपये मांगण लाग गए, तो फिर वो तो दहेज को आंदा ने, इब तो आपां उधार लेवां, वापस कर देंगे। बेटी, इब तो जमा म्हारी इज्जत खराब हो जाएगी। हो सके ना मंजीता, तू तो इस बात का जिक्र ए ना करिए अपने पापा आगे, ठीक है? अर संजय का फोन आया था ना, न्यू कह था, माँ, थोड़े दिन लागेंगे, आ जाऊंगा मैं, सारा क्लियर हो जाएगा। इतना मोटा हिसाब किताब ना, करोड़ां में है, यू तो खामखा ही धरती काट रहा है। एक बार अपनी म्हैंस ले गया था यू, अर इसने टेम पे पीसे ना दिए, उधर में करड़ी करड़ी का तो ओ बदला तारै है यू। माँ, 3 महीने हो गए हैं, इबे तो 3 महीने होण लागेंगे, थोड़े दिन है। फिर इब तो कह दिया, हाथ पांव जोड़ लिए, मखा पर तेरे देवांगे, ब्याज समेत देवांगे। इब नू बता बेटी के हाथ तुड़वावां, पां तुड़वावां? कोई ना माँ, जो तुमने ठीक लागे ना, नू कर ले। थम टेंशन ना लिया करो, और दोनों जणी है ना, दुरानी जिठानी, खा पी के मस्त रहा करो। सोनू का फोन आया था बेटी। वो भी आने की कहवै थे। निरे दिन हो गए, उसने भी काढण जोगे ना। म्हारे तो पहले आदमियां की कमी थी, हैं? एक एक डांठड़ा परमात्मा ने दिया ही दोनों जगह, दोनों बाहर लिकड़ गए। कोई नहीं ताई, थम रहे, थारे होंदे मन्ने क्या की कमी महसूस ना होती। ए बेटी, हम अपनी जगह हैं, हैं? और म्हारे बालक अपनी जगह हैं, आड़े रहते, के बालक रल जाते, म्हारा भी ओए बाचा पोता पोती खेला ले। इब न्यू नी बेरा कद आवेंगे। कति माणसां का तोड़ा सब तै माड़ा। बेटी, तू टेंशन ना करे, वा म्हारी टेंशन है, अर मन्नै कह दी अर समझ गया। तू दिखा। अरे बेईमान है, शर्म नहीं आई के तने? न्यूए छोड़ के गया था के? जब तक तू बड़ी बड़ी बात करे थी, अक ना, जुकर तम कहोगे मैं न्यूए रह लूंगी, अपना पतिव्रता धर्म निभाऊंगी। अरे ईब तने काला मुंह करती है ना, शर्म नहीं आई के? जी मन्नै करा के है, कम ते कम मन्नै न्यू तो बता दो। इस तै फालतू भी कसर रह रही के क्या मैं? अरे डूब के मर जा। अरे मैं तन्ने न्यू छोड़ के गया था, मेरे माँ बाप की सेवा करिए और ठीक ठाक रहिए, पर तन्ने तो वो काम कर दिया जो लुगाई हमेशा करती आई है। के कमी आण दी मन्नै थारे माँ बाप की सेवा में, और के कर दिया? जो बोलना चाह रहे हो ना, वो खुल के बता दो। खुल के ना, तन्ने भी बेरा मैं जो बोलना चाह रहा हूँ। मन्ने तो कोनी बेरा, थारे के दिमाग में चाल रहा है। जिन बातां का मन्ने भी कोनी बेरा था ना, वो किसे तीसरे आदमी ने बेरा है। अरे इब तू मेरे ते पूछे है, अक मन्ने के कर दिया? संजय बेटा, के कह रहा है तू? अरे हम तेरी मुंह बाया बाट देखे थे, आए ना तने वार नहीं होई, और तू के लाग रहा बहू तै? क्यों हो गया माँ, क्यों तेज तेज बोलने लगा? माँ, या लुगाई राखण की कोन्या, इसने मैं जी तक मार दूंगा। अरे क्या हो रहा है? घर में कोनी बड़्या? इसका बेरा ना के फतूर बड़ रहा दिमाग में। फतूर ना बड़ रहा, साची कहूँ मैं। अबे राजी जी, मैंने तो मेरी सीता वर्गी बहू है, हैं? अर मैं न्यू कही, बेटी, तू अपने घर रह, हमने छोड़ के ना एक दिन भी नहीं गई। या न्यू बोली ना, मैं आड़े रहूंगी, म्हारी नजरां के स्यामी रही, तो न्यू बता गलत क्यूकर हो सके है? ड्रामेबाज है माँ, इसने मन्ने एक फूटी आंख नहीं खुसवाती, इन्हें घर तै बाहर मारूंगा बगा के। संजय, जबान संभाल ले अपनी। अरे के कमी है बहू में? देवर, किसी बात करण लाग रहे हो? पूरे दिन मेरे धोरे रहवे या। तुम इसकी इतनी मेर ना लो, मन्ने सच्चाई का बेरा लाग रहा है। अरे मुंह पाए बाट देखा, छोरा होगा, छोरा होगा, तने भरम पड़ दिया, बिघन कर दिया। तो बिघन भी ना करूँ के? न्यू बता दे। तेरे दिमाग में इसने बहम बांट दिया। बहम तो थारे दिमाग में बांट दिया इसने। तमने मैं के करने छोड़ के गया था, हैं? अब घर की रुखाली करियो या रुखाली करी तमने। तो इसी कोई बात कोनी सोचा इसी। तू क्यों पागल हो रहा है बेटा, हैं? अरे मेरे तो बेटी कोनी थी, इन्हें तो दोनों जो जरूरत पूरी कर दी मेरी बेटी की, मेरी बहू की। हाँ, इसने बढ़िया करी है। इब ना, तू न्यू काम कर, आड़े ते लेकर जा। संजय। मैं कोनी राखूं इसने। अरे, क्या बात हो रही है? बात का मेरे तै पूछो था मैं। महाभारत हो रही घर में। अरे, किमे महाभारत हो भी रही होगी, किमे बताओ भी दोगा। उस दिन तो तू भी न्यू कह था, अक इनके घर के बहुत बढ़िया माणस है, इतनी सेवा करी, न्यू करया, ये संस्कार दे रखे इस तै। क्या बात होगी भाई, इनका परिवार तो बढ़िया है। परिवार तो बढ़िया होगा, या तो बढ़िया कोनी, हाँ। इस बहू में क्या कमी है? इन्हें कोई समझाओ, घर का नाश करेगा यू। बहू पर नाम लगाओ गलत। सीधी बात या है, इब कह दे इस घर में या रहेगी, अर कह मैं रहूंगा। बेटा, यार, तेरी अच्छी बात कोन्या। संजय, हमने धर्म संकट बना के रहा, हमें तू भी अच्छा लगे है, हमें बहू भी अच्छी लगे है। ना, या अच्छी लगे ना, तो फिर मैं मर जाऊंगा, इसने राख लियो। मैं चली जाऊंगी थारे घर ते। ना बेटी, तू क्यों चली जाएगी? अरे रुक जा भाई। हाँ, तो तू चल ले कड़े। अरे रुक भाई, रुक, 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 रुक। जोगिंदर। हाँ, मैं भाई। यो कौन सा भाई? मोनू? राम राम। मोनू ना आयो, जोगिंदर है। मेरे के लिए काम करया करे यार, तू क्यूकर जाणे इसने? यू तो मेरी बुआ का पोता है। ना ताई, मैं कोई बुआ का पोता कोनी। अरे संजय, तेरा भाई भूल की पट्टी है या, इसने तार ले। सती सावित्री लुगाई है तेरी, 1% भी खोट कोनी इसका। मन्ने जुकर भगवान में मान गया तू। तो उस दिन तो तू न्यू कह था, अक भाई तेरी बहू न्यू न्यू है, अर इन बातां का, अरे इब तू के कहण लाग रहा है? संजय, तू इन्हें जाणे है? तो मेरे के लिए तो काम करा है। अरे हम तो तन्ने सोचा थे, मका उड़ै तै मेरी बुआ का पोता मोनू, तू और कोई है? हाँ। ओ बेवती रांड, देख भी लिया करे, घर में कौन आ कौन जाओ है। ओ, के फिर यू कौन सा भीतर बड़्या था, चाह पी के नहीं, यू चल्या गया था आड़े की आड़े। तो देख ले, तेरी तार के बिगन करवा दिया। अरे, मेरे छोरा का दोस्त बन के ना, और मेरे घर में आग ला दी, शर्म आनी चाहिए तन्ने, तू म्हारे घर में आग लाण आया था। मानू ताई, मैं गलती कर रहा, लेकिन को बातें इसी होगी थी, मेरे गले को कहानी इसी बन गई। अरे मैं संजय ने न्यू कहूं था, मैंने ये नार है ना, ये नार किसे की नहीं होंदी, लेकिन यो मान्या कोनी। इस बात पर जिद्दी लाग गई ताई, शरीत लाग गई। वा शरीत में इसने या चीज दिखाण खातर मन्ने घर आना पड़या। और या बात से भाई, अपना घर ना उजड़े, तेरी लुगाई सौ की सौ है। बहुत बढ़िया भाई। इसी लुगाई पावे नहीं कितने। अरे, थारी शरीयत में म्हारे तो घर का नाश हो जाता, हैं? हाँ बेटा जोगिंदर, ये शर्त लग क्या करेगी? तो मन्ने तो इस पर भरोसा था, और यो एक था। जब इतना भरोसा था ना भाई, तो तने उस भरोसा पर कायम रहना चाहिए था। अरे संजय। तू मेरे कहंदे क्यों चले भाई? ये मजाक भी अच्छे ना होंदे भाई। हाँ, बता। मानू ताऊ, गलती हो रही है मेरे पे भी। अरे मेरी भी सुन लो, आप अपनी कान लाग रे। थारी रामायण पूरी होगी तो मेरा भी हिसाब कर दो। इब तो यू थारा सपूत भी आ गया। रै हो जागा, क्यों इतना ताता हो रहा तू? तेरे पीसे ले रहा हूँ मैं। ले रहा है। आज शाम ने दे देंगे। हाँ। अरे भाई। अरे फालतू बोलने की जरूरत नहीं है, हिसाब हो जाएगा तेरा। हाँ भाई। भाई, सीधा ब्याज कर दियो आप, मैं फालतू क्यां नै बोलूँ? अरे भाई सजना, कापी खोल लेंगे, देख लेंगे। भाई, गलती मेरी भी है, अर जितनी गलती मेरी है ना, उतनी गलती भाई तेरी भी है। मेरी है भाई, मैं तो क्योंकि मन्ने अगर मेरी घरआली पे विश्वास था, तो मन्ने उस विश्वास पर कायम रहना था। और मन्ने तो नुए सोची भाई, जिसी मेरे गैल बीत रही है, ये किसे की कोनी होंदी। अर यही बात मैं तन्ने बताऊं था, लेकिन तेरी घरआली ने देखी भाई, मैं झूठा पड़ गया आज। बेटा, न्यू कहा करें, ये पांच आंगली दी ना परमात्मा ने, ये भी एक सरी कोन्या। सारी लुगाई भी एक सरी कोन्या और सारे मर्द भी एक सरे कोन्या, पर इन बातां के कोई मजाक नहीं होया करते, सरियत नहीं होया करती। हाँ, ताई तू सही कह, मेरा सही समझ में भी आएगी। स्याणी, गलती है मेरी, उसका तो माफ कर दिए, मन्ने तेरे पै शक नहीं करना चाहिए था। रे निरभाग, एक रात तू धोरै कोनी रह्या अर आके तन्ने घर में महाभारत कर दिया, हैं? माफी मांग ले इसतै हाथ जोड़ के नै, हैं? अर बेटी माफ कर दिए, हो सके तो म्हारे सारे कुणबे नै। मनजीता, तेरा इतना बड़ा दिल है, अक मेरा बेटा बाहर था, तू म्हारे धोरै म्हारी बेटी बन के नै रही। इसका हाथ ना छोड़िए कदे भी। ठीक सै। और ध्यान रखिए, ठीक है? अच्छा भाई, तन्ने बहुत बड़ी सीख दी है मेरे तै आज। तो चाय बना, चलो सारे इकट्ठे हो रहे हैं। अर काका, चल सृष्टि। तेरा खाता नंबर बता, तेरे खाते में गेरूंगा, काल ना तो फिर न्यू कहेगा मेरे तै दिए कोन्या। इसके बाद खाता नंबर ये मैं नगद लूंगा, कल कढवा के दे दिए मन्ने। हैं, तू काल ना फिर जाएगा। ना, कोई ना फिरूं, इब तो चाय प्या दे तू मन्ने। ना। यही बात। चाय बनन लाग रही, आ जाओ। चल। बैठो। चल। फिर ले। तेरा हिसाब जरूर कराएं भाई।